पहलवान है जिम करी ले मुड़िए मोड़ दे पछा में आँख घूम जाइए आ जॉब है दिल्ली सेट मौगी आवत तारी हमने को बिहार के देहाती ना दिल्ली में नौकरी लगल बा बॉम्बे में नौकरी लगल बा वहीं से लव मैरिज क के आवत हलो अभी मरद सुतले बड़े सूर्योदय भी नहीं खे भई आ तले उठेसवा समूह खंहार के भिकटूर मुरी लगा के लपेट के चिकना के एकदम 30 डिग्री में आईब्रो बना के वन साइडेड लक्ष्मी कंपनी के लिपस्टिक लगा के आ प्लेट ले ले है लटकौले चल बड़ी मरद के लगे उठिए ना डार्लिंग चाउमीन गरम है घोंट लीजिए खाइए मैगी है जो अभी मैगी शुरू करता रखी आवल बियाह के 10 वर्ष के बाद जाई पहले माई खाते तान के घूमता रहे खोले बड़े मेहर खाते 10 वर्ष पहले कहल बा भाई पुचू गइले हां भइल बा तो देखो ना हमर दे जॉन्डिस दोहरिया देलस देखौला ना देखौले बा डॉक्टर साहब कहले बड़े कि किरिन डूबला के बाद और उगे के पहले कोनो पार्ट पुर्जा पर लोड पड़ता है प्रैक्टिस हो जल्दी होखे वाला बात बाकी पहले के गायकी होके हरवा सब मंच दे के मंटू भैया हमनी के प्रतिष्ठा में ऊंचा कहता नहीं रौरा जिला में ऐसा व्यवस्था बा ना तो बलिया यारा चल जा मजाल की ढेले में व्यवस्था कर दे तो बारात में कि तारा बैठे में पहले लबदा से थूर के ढेला बराबर करना तो डेढ़वान बैठे के पड़ी जनिया है पंखा ब्यास चिला चिला थार जे है एगो कसहू टेबल फैन है जना में एगो पंखी ना रही दुई एगो पर काम चलाओ पड़ता जन्नी इतना सुंदर व्यवस्था है 40 को पंखा लगल बा इतना सुंदर टेंट गिरल बा ऐसा टेंट बूढ़ा के जन्मदिन में भी ना लगल है गावे गोरनी है पिछले साल गावे गोरनी हर साल मनावे ले जन्मदिन तो बुलौलर लगता स्टाफ के नाते छोड़ भाई हो तो जाही के पर गोर नहीं बाकी इतना पंखा तो होना लगल अभियंता जी कहत रहे कि जितने जब पंखा लागल बा हमारा जन्मदिन में उतना पंखा ना लग रहा सही बात पर ना लग रहा अभियंता जी के बारात में हमारे प्रोग्राम रहे बियाह में इनका हमारे प्रोग्राम रहे एक आदमी पे एक पंखा लगा अतना माने बढ़िया व्यवस्था रहे अतना बढ़िया एकदम सोफा एकदम लाइन से लगाव रहे पूरी पुलाव पनीर लिट्टी चोखा हर एक आइटम के व्यवस्था रहे अतना व्यवस्था रहे नु जे 3 गो कुकुर उसके भाग मिलस खैला भी का है खैला बे गए हमारा कोई रहले जन्मदिन में हमारा कदे जन्मदिन में पंखा ना रहे जा अरे तो महाराज रे बड़ भाई हैं अरे हमारा कहना रहे तो कम से कम 2-3 गो पंखा ले आवेला गोपालगंज से गौरव म्यूजिक यूट्यूब चैनल तने तो भाई परसों दिन देखनी इनकर बड़ा जल्दी भाग गइलो कहे से कि प्रोग्राम रहे बिना डांसर के हाँ अच्छा भगवान तारे का बनौल रह तार चैनल बहुत आगे जा नाचे का सभी लोग नाचेला हम नाचिले तो हमनी के आगे से नाचिले जा यही ब्यास जी पाछा से नाचे हेलो बड़ा सुंदर बूढ़ा जी हमार चाल चलत ले हम कैसे हम चली ले हे भगवान का श्रद्धा बाऊंगा चले के एक आध महीना में इनकर श्रद्धा पूर्ण कर दो हम प्रसादी चढ़ा दे सब रही गाड़ी लड़ी जगह से जाते रहा भाई क्या कहता रहा नहीं का श्रद्धा बाऊंगा चले के भगवान तो हर श्रद्धा पुराई छोट भाई है वही कह कि तारा मन में जो लालसा बा पूर्ण हो जाओ हम तो तनी सोझो होकर चली ले तारा को ऐसा आशीर्वाद देश के साथ है हमको बचा ए हनुमान जी श्रद्धा पूरा भगवान कर समय में तारा के ना रोको भाई इच्छाएं अनंत है और शास्त्र में लिखल बावे दोनों गोड़वे कटा जाए बूढ़ा जी कहता रहे कि शब्द के जोड़ा देबे के तब तो हमारा फिर से सुंदरन गाँव पर दुर्गा जी का ऐसा शब्द कहे खातिर हद हो जाता है भाई हमारा विवाह में गोर ले इनका से बड़े स्टार के हो मिलल ना कि हम ओकर गो नहीं कराई इनका से सुंदर गायक हमारा केहू लौकबे ना कल के आदमी के बांध दी इनका बात के हुआ सुपर स्टार लौकते ना रहे आवाज वाला मुन्ना सिंह के नकल गावेला एगो इहे रहल है कहने कि चला गा दो 3 गो कुकुर उस गइले काहे काहे पहला भी
3 गो कुकुर रूस के भाग गेले। हम पूछनी काहे रुसला सब बबुआ? कहला से कि ना हमने के बूढ़ा भाई अपना में ना खियोले है से किसी आके जाता नहीं। बूढ़ा भाई संगतिया हुए हमने के लेकिन के संगत में हमने के है अपना में हमरा के भोजन ना करोले। हमने के बड़ी तकलीफ लगल बा। हम के जाय दलो दूसरा दिन फिर खजलो आके जातना सारावा रहेला सनो पहले कहला से हम पाहुन है नहीं कह जनत का हम फलाने का पाहुन है। तो ई सुनील भैया के यदि सार हवे आ सुनील हमनी के भैया हवे तो ई हमनी के भइले? रुको रुको पैसा देला से ना होई जो उचित नाता होई तो उन कहबे करी। हां यदि सुनील भैया के सार तो हमरो सारे न बहनी प्रणाम करने हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा। भगवान तारे का बनौले रहस दिनों पर दिन तू मोटाइल जाता रह एक्सरसाइज करो ना तो अभी बियाह नहीं का भइल बियाह होई तो कितना मोटाइबो। भगवान तारे का बनौले रहस बहुत बहुत रुपया आए। अच्छा बोल दे अभी ना बोलो